सबके नमस्कार। और सबके ई मालूम बा कि लगातार आज 3 दिन से बारिश हो रहल बा। कुछ किसान के खेत में धान खराब बा, कुछ गिर गईल बा, कुछ लोग कटले बाटे पानी में वैसे तैरत ताटे। ऐसे देख के बहुत तकलीफ बा। ई बेमौसम बरसात कहीं न कहीं बहुत खतरनाक साबित होता किसान सब खतरा। ये सब खतरा 4 गो पाती आप सबके समक्ष। आंधी तूफान बरखा, आंधी तूफान बरखा में अटकल परान बा। लाचार हो के गिरल पानी में धान बा। कैसे पोसाई पेटई महंगी के दौर में, कैसे पोसाई पेटई महंगी के दौर में। असरा लगा के बदरा से पूछत किसान बा। असरा लगा के बदरा से पूछत किसान बा।